हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। कैसे आप मन? उम्मीद करता हूँ आप सभी मन अच्छा होहा। तो संगवारी हो, आप मन ला फिर से एक नए अपडेट लेके आया हूँ ऑडिशन के। तो V3 film production के बैनर तले एक बहुत ही सुग्घर फिल्म आने वाला है, करेजा एक जिंदा जहर। ये मूवी के ऑडिशन अपडेट मैं आप मन ला पहले भी दे चुके हूँ। अगर नहीं देखे होहा तो लो आई बटन में है, वहाँ क्लिक करके आप मन देख सकता हो। तो ये दूसरा राउंड है ऑडिशन के, जो रायपुर में पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम भवन में रखे गए हवय। तो 21 अगस्त के आप मन जावा, वहाँ ऑडिशन देवा और सेलेक्ट होवा और अपन प्रतिभा ला आगे बढ़ावा। अगर कोई फीस मांगे तो कोई मत दहा, ये निःशुल्क ऑडिशन है। आप मन जाहा तो एक दो फोटो रख लेहा अपन पासपोर्ट साइज के, और सुबह 9 बजे से शाम 6 बजे तक है, तो अपन समय के विशेष ध्यान देहा। अपन जाहा वो अपन खर्चा में जाहा। तो संगवारी हो, निर्माता है वेद कुमार कोसले सर। अगर अउ कुछ जानकारी आप मन ला लेना रही तो ये तीन नंबर आप मन ला दिखत होही, ओमा अपन कॉल करके पूछ सकता हो। छोटे से जानकारी रही संगवारी हो। अगर ये जानकारी आप मन ला पसंद आइस होहे तो वीडियो लाइक करहो, चैनल में सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबाओ, काबर हमन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के बारे में ऐसे आप मन ला अपडेट देवत रहिबो। तब तक अगले वीडियो में मिलथन संगवारी हो, तो जय हिंद, वंदे मातरम।